दोस्तों उम्मीद है सब खुश हूंदव, खैरियत सां हूंदव। अॼु मुख़्तियार अली सीधी जो एल्बम आहे 14 वॉल्यूम 535 थर प्रोडक्शन जी पेशकश आहे। ऐं ही एल्बम तमामु बहितरीनु आहे, सुठो आहे, लाजवाब आहे। ऐं हुन दौर में 2004 वारे दौर में मुख़्तियार सीधी फेमस तमामु घणो, हिकु इहो ऐं हिकु शमन अली मीराली, ॿिया बि कुझु फ़नकार आहिनि जेके फेमस हुया। पर मुख़्तियार सीधी जो पंहिंजो अंदाज़ आहे ॻाइण जो, हर कंहिंजो पंहिंजो अंदाज़ आहे। ऐं हिन में गीत जेको सुठो आहे मुंहिंजी पसंदि जो आहे मूंखां विछड़ी वियो जानी। ऐं ॿिया बि हिन जा गीत सुठा आहिनि, इंशाल्लाह तव्हांखे सभु ॿुधायूं था। ऐं दोस्तनि खे ॿुधायूं त हीअ रिलीज़ इंफॉर्मेशन वीडियो आहे, ऐं हिन में को बि असां गीत शामिलु न कयो आहे। ऐं जंहिं दोस्त खे कमु पसंदि आहे उहो कमेंट्स करे ऐं पंहिंजी क़ीमती राय असांखे ॾिए। ऐं मुख़्तियार सीधी जा काफ़ी सारा परस्तार आहिनि हिन दुनिया में, हिन सिंध में, इन हालांकि ॿाहिरि बि मुख़्तियार सीधी जा परस्तार आहिनि। ऐं जिन्हनि खे कंहिं गीतनि जी ख़बर न हूंदी आहे, को 4 गीत ॿुधा, 5 गीत ॿुधा, 6 गीत ॿुधा, पोइ हिकिड़ो गीत हिन एल्बम जो हुनखे पसंदि अची वियो। ऐं दोस्त उहो चवंदो त हाणे मां इहो सॼो ई एल्बम कढां ऐं कहिड़ी तरह कढां, कीअं ख़बर पवंदी। सो इन खे ॾिसी करे असां इहो कमु कयो आहे। ऐं काफ़ी दोस्त कमेंट्स करे पुछंदा आहिनि त बाबा हाणे मुख़्तियार सीधी जो ही कलाम कहिड़े एल्बम जो आहे। सो अहिड़ा बि परस्तार आहिनि जिन्हनि खे हिन वक़्तु काई ख़बर न आहे। हिकिड़ो गीत ॿुधल हूंदो त उनखे ख़बर न हूंदी त कहिड़े साल जो आयल आहे या कहिड़े एल्बम में आहे, कहिड़े वॉल्यूम में आहे, इहा बि ख़बर न हूंदी आहे उन्हनि खे। बाक़ी जेके वॾा परस्तार आहिनि जिन्हनि मवाद बि कठे कयो ऐं हिकु हिकु एल्बम उन्हनि वरितो, उन्हनि खे त सॼी ख़बर आहे त कहिड़े साल में कहिड़ो एल्बम आयो, कहिड़े साल में कहिड़ा एल्बम अची विया, कहिड़ा फेमस थी विया ऐं कहिड़ा माना डाउन थी विया, उन्हनि में कहिड़ा कहिड़ा गीत हुया। सो जेके नवां परस्तार आहिनि जिन्हनि खे न आहे ख़बर, ख़ासि उन्हनि जे लाइ ही वीडियो आहे त जीअं उन्हनि खे गीतनि जी ख़बर पए। ऐं पूरे यूट्यूब ते इहो कंहिं बि कमु शुरू न कयो आहे, आऊं कमु शुरू कयो आहे। ऐं सिंध जा जेके बि फ़नकार आहिनि सिंधी, सभिनीनि जा मां वीडियो ठाहियां पियो। जंहिं दोस्त खे कंहिं फ़नकार लाइ कमेंट्स करणी हुजे त कमेंट्स करे, उन में फ़नकार जो नालो लिखे ऐं इंशाल्लाह उन जी फरमाइश असां पूरी कंदासीं। असांजो ॿियो चैनल बि आहे, सिंधी फोक म्यूज़िक चैनल। ऐं काफ़ी ॻाल्हियूं थियूं त हाणे हिन में जेके गीत आहिनि उहे तव्हांखे ॿुधाया वञनि त कहिड़ा कहिड़ा गीत हिन में आहिनि। पहिरियों गीत आहे ज़मा ख़ासि केली, सिंध जो नाले वारो शाइर, उनजो कलाम आहे मूंखे ॾोह इन्हीअ जी सज़ा। ऐं ॿियो सिराइकी कलाम आहे क़ुर्बान जो मैकूं टीकरा न ॾे। इहो ज़बरदस्त एल्बम कलाम आहे। ऐं उनखां पोइ आहे गुलहसन ख़ासि केली जो कलाम आहे पाण रुठे मूंसां पिरी। ऐं इन खां पोइ आहे यार मोहम्मद जो कलाम आहे जॾहिं यादि तुंहिंजी ईंदी आहे ऐं ॾाढो पिरी रहंदो आहियां। ऐं उनखां पोइ ज़फ़र ॾेथो जो कलाम आहे, ज़फ़र ॾेथो बि नाले वारो शाइर आहे, मूंखां विछड़ी वियो जानी। उनखां पोइ आहे लुत्फ़ अली जो कलाम आहे कॾहिं सीने ते सुम्हंदो हुअईं, ज़बरदस्त गीत आहे। उनखां पोइ आहे मीर मोहम्मद अब्बासी, ही पुराणो शाइर आहे मुख़्तियार सीधी जो, केॾी पक हुई तो में तूं बि थी वहीं गदाई करे वहीं। उनखां पोइ अरबेलो चनण जो जी शाइरी आहे शहर वञा थो छॾियूं मिठा। अरबेलो चनण ईअं सम्झो त जलाल जोगी जो बि पुराणो शाइर थी गुज़रियो आहे। उनखां पोइ आहे मीर मोहम्मद अब्बासी जी शाइरी आहे लय आ यार तुंहिंजी। ऐं उनखां पोइ आहे मीर मोहम्मद अब्बासी जो आख़िरी कलाम आहे चरिया माण्हू कंदे, एॾो सुहिणो आहे। ऐं हिकिड़ी ॻाल्हि हिन में तव्हां नोट कई, मुख़्तियार सीधी जा जेके बि पुराणा थर में एल्बम आहिनि उहे सभु मुमताज़ चांडे जी सिलेक्शन सां थियल आहिनि, पर हिन में न मुमताज़ चांडे जो गीत आहे ऐं न ई वरी उन्हनि जी सिलेक्शन आहे। उहो इन जे करे छो जो त हिते मुमताज़ मौलाई मीराली साहिब ॾे लड़ी वियो। ठीकु आहे दोस्तों, उमेदु आहे तव्हांखे वीडियो पसंदि आयो हूंदो, पसंदि आयो हुजे त लाइक ज़रूरु कंदा।